का भइल कि कहला कि ये बाबा ये बताई कि बाबा लोग कहाँ से पैदा भइल। अच्छा हम कहनी यह बात अगर इनका से पूछ दी कि यादव लोग कहाँ से पैदा भइल तो ये हमरा कभी फकलियार शुरू कर दी नैहर तहार हवे मिर्जापुर भाखड़ा आवे में ससुरा देखावे लू नखड़ा टीवी या टेप तहरी रहले पर गावेला ए बिजली रानी तहार याद आवेला रह रह रहेलू आवेलू चुक दे हाल चाल होला ना भागेलू भूक दे एहू जा इहे तरह होता रह रह रहेलू आवेलू चुक दे हाल चाल होला ना भागेलू भूक दे हीटर के भात को रह जाला कांचे दाल तरकारी पर लागे ना आँचे यही रहनिया से लोग गरी आवेला ए बिजली रानी तहार याद आवेला। अबे रवि किशन जी कहनी ब्राह्मण के उत्पत्ति वाली, हालांकि कोनो कविता ना हवे, बातें बातें में एगो बात निकल गई मुँह से हमारी, बहुत वायरल भइल। आप बादशाह प्रेमी सर्च करब ब्राह्मण के उत्पत्ति तो लगी कि आपके हमके लगा था 1,30,35 लाख लोग ये वीडियो के देखल, बहुत वायरल वीडियो भैली। हालांकि भइल घटना ये तरह हमारे एक जने मित्र बने यादव जी, एहू जा यादव जी सब हुई हमारे यहाँ के यादव जी लोग के हमने का अहिरो कहनी जा अहिर का हो निकते अहिरे के बुद्धि बा रुआ सब मत घबराई से ये खाली हंसे हंसावे खातिर कहल गई बा ना कोनो जाति पाति से मतलब बा। संजोग से आज मिश्रा जी कहाँ बने तरी सतवारी ने मिश्रा जी अजय मिश्रा जी कहाँ बने पूछल बने का भइल कि कहला कि ये बाबा ये बताई कि बाबा लोग कहाँ से पैदा भइल। अच्छा हम कहनी यह बात अगर इनका से पूछ दी कि यादव लोग कहाँ से पैदा भइल तो ये हमरा कभी फकलियार शुरू कर दी काहे से कि हमरा के बुझी कि हमारे देह की 3 गुना में उगाड़ा आ कहलो जाला कि छतरी के 6 बुद्धि बभने के 12 अहिरे के 1 बुद्धि बोलबत मार। हम डर के मारे उनका के जल्दी जल्दी बतौनी कि कहीं देख भाई ब्राह्मण के उत्पत्ति भइल ब्रह्मा जी की मोछी से, ब्रह्मा जी की मोछी से ब्राह्मण के उत्पत्ति भइल। कहने कि आखिर मोछी से कैसे उत्पत्ति भइल। हम कहले कि मोछी में वो बाहर निकल के फरक गई रहे, आगे बढ़ गई रहे। ब्रह्मा जी को पकड़ के उखड़ले, जब उखड़ले तो पधिया भइले, जब ओके हाथे में लेके 2 टुकड़ा कैले ओके तो दूबे भइले, 3 टुकड़ा कैले तिवारी भइले, 4 गो टुकड़ा चौबे भइले, 5 गो टुकड़ा पाने भइले, ओके मिसले चिटकी में तो मिसिर भइले, ओके जोड़ले तो जोशी भइले, सोच गेले तो सुकुल भइले आ गिर गेले तो गिरी भइले। एह तरह हमनी को उत्पत्ति भइल। ऐसे समझे कि हास्य विनोद के माध्यम से कहल गए ना कि कोनो एक खातिर बहुत लोग लगल धमकावे। चूँकि हमारा नाम है बादशाह प्रेमी, बादशाह प्रेमी के नाम से आधल हमके हिंदू बुझेला आधल मुसलमान बुझेला। कई जना लगल धमकावे कि तोहार हिम्मत बात तो कह दिला ब्राह्मण के तो ठीक कर दे हर तरह हमको भाई क्षमा चाहता नहीं ऐसा कोनो हंसे हंसावे के तौर पर कहले बनी। सच्चाई ई बा कि ब्राह्मण के उत्पत्ति भइल विष्णु भगवान के मुख से। अगर एक हम शास्त्रोक्त बतैती तो बहुत टाइम लगे हमारा मित्र के समझावे खातिर जल्दी जल्दी कह देनी खाली हंसे हंसावे खातिर। आज भी पुनः एक पुनरावृत्ति भइल, आप सबसे क्षमा याचना चाहो। आदरणीय शंभू सजल जी हमने के बीच में उपस्थित बानी। यहाँ के एगो मुक्तक पढ़ के सीधे सीधे हम बोलाएं कि जे दर्द बढ़ा देला, जे दर्द बढ़ा देला उ हित ना हवे, जे दर्द बढ़ा देला उ हित ना हवे, जे साथ छोड़ देला उ मित ना हवे, जौन आँखी की सोझे रूप ना खड़ा कर दे साच मानी उ गीत कोनो गीत ना हवे, साच मानी उ गीत कोनो गीत ना हवे। ऐसा गीत